अरे निरो, बहुत खुशी के बात हो गइल रे, मजा आ गइल। अरे अंदर अंदर इतना हमरो खुश बानी नो भावा, बता ना सकीले। खेसारी के हार तो हमरा बड़ा मजा आवत बा रे। अरे रवि किशन भैया, हमरो बहुत मजा आवत हो। इतना मजा आवत कि बता ना सकीले। अरे बहुत लबर लबर जबर जबर गबर गबर बोलत रहले हार गइल हवा, मुंह हो गइल चोका। अरे मजा आ गइल हमरो भैया। अरे निरो, खूब मजा बा, खूब मजा बा, मजा आ गया रे दादा। हर हर महादेव। अरे निरो भैया, रवि किशन भैया में खुश होने का कोई बहुत बड़ी बात नहीं है। अरे आप सब लोग हारे हैं, हम भी हारे हैं। अपना भाई भी एक बार हार गया तो क्या हुआ, अगला बार फिर प्रयास करेगा और जीत पक्का करेगा। तू मर्दे तू नाही पवन बाबू हमेशा देखिला कि ओकर हमेशा तू सपोर्ट करत रहेला। अरे अपन भाई है उ तो हमरो पता है, लेकिन वो यदमुल्ला हो गइल, ओकर बुद्धि काम ना करता, यही तो हम नाराज हैं। अरे सही बोला था निरहो, सही बोला था भाई, एकदम दिमाग भरभस्ट हो गइल बा। ना तो हम ना खेसारी लाल का बहुत मोहब्बत करत रहले, बहुत प्यार करत रहले हो। जवन रउआ प्यार और मोहब्बत हमरा से करत रहनी हो, हम बुझता नहीं। हमारे हार पे आप लोग खुशी मना रहे हैं, इससे बुरा दिन कुछ नहीं हो सकता। ए भैया, हम जलने रहती कि रउआ लोग इतना अंदर के बाउर आदमी बानी। ये भैया लोग हार गइल बानी तो कम से कम सांत्वना तो देवे के चाहे। अरे चुनाव रहल हा, ऊपर झापर सभे बोलेला। ई रउआ लोग कैसन राजनीतिज्ञ बानी, हमरा से मुंह मोड़ लेल बानी और अंदर अंदर इतना खुश बानी। खेसारी लाल, हमनी के तोहरा ते मुंह ना मोड़ ले जा। तोहार हारल बहुत जरूरी रहला, काहे कि तू बहुत बोलत रहला, मर्दे बुझात रहला कि तू प्रधानमंत्री बने वाला हवा। यही से तनकी तो हमनियों के अंदर खुशी के लहर जाग गइल तोहरे हार दे। ए भैया, अगर यह राजनीति हो, हमरे हरले से रउरा खुशी मिलत होके, तो हम भगवान से यह विनती करम कि हम जब लड़े तब हारी, रउआ लोग खुश रही। लेकिन अपन प्यार और दुलार हमरा ऊपर से मत हटाई। रउआ लोग के गोड़ छू के गोड़ लागत तनी भैया। रउआ तो जानते बानी कि रउआ लोग के हम छोट भाई हैं, हमरा के माफ कर दी भैया। अब दोबारा से गलती ना करब। रउआ जहाँ कहब, रउआ सब जहने कहब ओने हम चलब। अब हम मोदी जी के गोड़ छू के गोड़ लागब। अरे बाबू खेसारी लाल, अरे यह तो के शुरू से समझावत है रे भाई कि मोदी जी के चरणन में ना स्वर्ग बा हो बाबू, एकदम मजा आ जाए। लेकिन तू तो चल गई तेजस्वी के साथ है। अरे डूबता जहाज बाड़न हो तेजस्वी, तुहरा के समझावत नहीं जा, तू समझत ना बाड़ा। चल कौनो बात ना, प्यार मोहब्बत बरकरार रही। बात रवि किशन भैया रउआ सही कहते हैं, प्यार मोहब्बत खेसारी लाल बरकरार रही। अब फिल्म उलम बनावा, स्टेज प्रोग्राम करा, गाना उना गावा और वही में मजा ला। ढेर घबराइले के जरूरत ना ढेर पढ़ाइले के जरूरत है, और आराम करा, कोनो टेंशन ना ला। हमनी के सब जना हारल नहीं जाए एक राउंड, तो हर लेते कोनो बड़का चिंता के विषय नहीं के। काहे कि भोजपुरी स्टार एक बेर जरूर हारेला, ओकरे बाद जीतेला। अच्छा ठीक है भैया, आप लोग का आशीर्वाद हमको चाहिए। आप लोग भी हारे हैं, हम भी एक बार हार गए, इसमें कोई बुरा बात नहीं। लेकिन रउआ सबका आशीर्वाद हमरा ऊपर बनल रहे, हम यही से आहिल बनी रउआ लोग के लगे। ठीक है।